महापुरुष मामेदेव समय जे साथे कच्छ जी भूमि के प्रबोधयो बिन बिन करने समझायो पर समय जे साथे मामेदेव जा संबंध राजवंश प्रवाह शास्त्री पुकारे तो बुद्धि जी अंदर लालन परिवार तरफ से अजी तारीख में पण राज, राज के तलक देने में आचे तो इन समाज जो गौरव है कि जाड़े जेंजे, जेंजे जे के तलक देने, देने वाला मातंग जो को लालण वंश है अजी तारीख में पण उते राज तलक देवाजे तो तर मामे देव मुरवाजी की जो

ती चार सरसी भोॻ ए माते वावे दनण जी हे मातेव वावे दन जी चिर हे करकी पात्र कराते नम दे थापे कछ जूता हे वीरा थापे कछ जूता मामीजू

महाराज्री दा इन जो लंडन जे अंदरि में थियो ई पाण प्रत्यक्ष ॾिठासीं मामे ॾे आगम जे अंदर में ब्राह्मण कयूं

हे देवता रे जो मामी देवी चेता के त्री जार सरसी बाऊ मातम देव वालों दनर जी चीर करम देव कर की पात्र करा नंदे तरे थापे कश जो वीर कश

जी अंदर में अंगारे ले कोल्सो मामी जो उन टाइम में आगम जी अंदर में चो कि हबे थिंदो अंगार पर मामी दे ई पर चो के त्रई झार मथे पाडो न चढ़दो तनी छुटी वेंदी जाड़े जे जी तरार असुरी पाडो इने के वध वद गणो राजवंश के, के असुरी पाडे जो अने ई पाडो अंतिम पाडो उन दरमियान पाड़े जो वध करे में आयो उन दिन थी जाड़े चीज तरवाल नो पड़े कारण कि तरवाल सत्यला करे ने असुरला करे ने नवी राज वंश जी जो को तरवाल अजी तारिक जी अंदर बुज्ज म्यूजियम जी अंदर में ही वस्तु में मौजूद हुई जो को महा महाराज श्री भारत देश में जडे जडे आफत पई है

मामी देवी चेता के सी जी पाथारी में सियाड़ा लेटदा मामी देव सीजी पथारी में सियाड़ा लेट दा ओ श्री कच्छ जा सी जड़ी जी गर्जना सी जड़ो जो आवाज कोई व्यक्ति कच्छ जो दुखी नो मारा नी जी राज जंदर कोई व्यक्ति ड़ियूं पाण जेको माण्हू सौफ़े में आयो हो माण्हू पंहिंजी मर्यादा भुली विया अने महाराव श्री जे वचन खे ओथलायो तो महाराव श्री श्री जे वचन जे अनुसार न हलिया निति नियम न हलिया पाण महाराव श्री हिकिड़ा देवता हुआ

नाणू हो ही नाणू सचो थियो अने हिन नाणे जे नाने जी अंदर में जॾहिं दरार पई अने जॾहिं नाणे जे अंदर में जॾहिं हॉल करे आयो हिन सुरो पियो नाणे जे अंदरि ही छेलो सुरो जेको नाणे जे अंदर में कचजे नाणे जे अंदर में ही जॾहिं छेलो नाणो जेको कूरिया कूरियूं पाचियूं त अंबिया

हिन देश जो रक्षण कयूं देश खे बचाइण जी कोशिशि कयूं पर अमुक तत्व जॾहिं हिन कच्छ जी धर न करे जा कम करियो तॾहिं कच्छ जी राज खे महापुरु मामी देव जो की तरार पिनी डाल पिनी जाचक पिनण छॾींदा मामी देव जो अचींदी लोरें जी वारी अॼु लौर उन टाइम मथे चयूं की तरवाल जी मान में मर्यादा घटी वेंदी दाल जी मर्यादा घटी वेंदी अॼु तरवाल घर पियूं अॼु दीवाल जे अंदर में टंगायूं पियूं वयूं पर हिकिड़ो ॾींहुं उहा तरवाल अहिड़ी हुई की जेको हिन देश लाइ करे हिन आबरू बचाए करे हिन भारत जी रक्षण करे तरवाल पढ़ंदी हुई पर अॼु ॻाल्हियूं न रही

पाणी ॿ तोले विकांदा मामी ॾियो सतसो चऊं पाणी विकांदो पर अॼु पाउच अॼु पाण प्रत्यक्ष ॾिसी रहिया आहियूं की कोई स्टेशन मथे कोई बस जे अंदरि में कोई मुसाफ़िरी में पाणी जा पाउच पाण भेगा कंदो बाबा पाणी भेगो कनि जा मामी ॾियो त अन के मथे चऊं कर्जु जे अंदरि में अहिड़ा समय अची ॾींहुं पाण ॾिसी रहिया गुल खेदानी पथारीअ में पुछा जे आ, चऊं मामी ॾे चवरी सबर, सबर कंहिंजा गोला कंदा के, पथारीअ में से पुछंदा मामी ॾे जंहिंजा मान कापे मामी ॾियो उहो चओ की सबर वारा माण्हू मान मर्यादा वारा माण्हू सबर कजांइ भला आला जेको समय अचींदो न ई सहारो अचींदो सबर कला खा पथां मामी देव चइ जंहिंजा मान का पेर मान न मर्यादा इज़त न आबरू वारा माण्हू अॼु इनखे इतिहास यादि करे थो अॼु इतिहास में पिणु इन जो ना

ध्यान रहा, दे रहा रि आई कि समय अचिंदा ध्यान रखी